राव जी, ज्ञान गंगा स्टूडियो चैनल में म्हारा हेताळू श्रोता रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी दोस्तां रो राव जी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल माथे बहुत ही बहुत धन्यवाद है साहब। और म्हारा सभी श्रोता ने घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम, जय रघुनाथ जी री और जय जसनाथ जी री सा। और दोस्तों, आज आपने जकी बात सुणा रिया हां, ज्ञान री बात, कि एक आदमी री सोच हुया करे, तो हमेशा ही सोच आदमी ने अच्छी राखणी। चाहे पति और पत्नी रे बीच में अगर शक री दीवार खड़ी होगी, तो दोस्तों, वो घर घणा दिन वो मतलब रिश्तो चालणो मुश्किल हो जाया करे। और अगर जे माडे पाडे कर नी वो जे घर चलावे नी, तो जकने शक री दीवार खड़ी होगी तो कदे न कदे बारे कोई भारी नुकसान हो जावे। इण वास्ते बात रो हमेशा ही अर्थ करणो दोस्तों, अनर्थ नहीं करणो। और सोच अच्छी राखणी। हमेशा ही कहे नी के भलो आदमी भली बिचारे, अर उल्टी बिचारे आंधा, एक ही बाड़ी रे मांय निपजे खरबूजा न कांदा। एक दोस्तों, एक कवि री कल्पना, एक वो दूहो कह्यो कि भाई जो भलो आदमी होई, वो हमेशा ही भली बात सोची, और जको कहे नी ऊंधे टाइप रो होई, वो पछे ऊंधी हर एक बात रो उल्टो विचार ले जाए। तो इण माथे एक बात है जको आप ध्यानपूर्वक सुणो। और हुंकारो दे रिया है मुलेश जी, और बात कहवण वाला तो आप जाणो ही हो, आपरो हेताळू मित्र प्रेमी सजन मेलाणा हूँ गौतम चंद राव। अब मुलेश जी, एक समय री बात है। हाँ सा। अब गांव रे माई है जको सब लुगायां जावे जो बे कई छोटी छोटी बेरियां होती, जको बे डोलियां बनायोड़ी, जो बी डोली हूँ उन रस्सी बांध परी डोली रे, अर बेरी मूं पाणी सींच सींच न घड़ा भर भरन बे लेन आवे और इण तरीके हूँ आपरो टबारो चलावे। क्यों? पहला पाणी रो है जको मुलेश जी बहुत ही बड़ो दुख होतो, नेड़ो नेड़ो पाणी हो नी, समस्या ही। जणा लोग कहता रे भाई दूध न घी है जको ओ मैं भली घणो ही थाने घात दां, पण पाणी है जको मारे समस्या है, न पाणी है जो फालतू माने ढोलियोड़ो पड़ता खावे कोई नहीं। अब एक सेठ जको सेठ रे एक ही लड़को, लड़को तो मुलेश जी दिसावरा रे मायने कमाई करने वास्ते उठे रवाने हो गयो है। अब एक ही लड़को न बहू बहुत ही समझदार लक्ष्मी लुगाई और बहुत ही अच्छे घर घराणे हूँ और बहुत ही मतलब ज्ञानी और धर्मी परिवार री बेटी। हाँ सा। और माता रा संस्कार भी अच्छा दियोड़ा, जणा केवे के माँ रा देख तो बेटी देखे और सासू रा देख बहू देखे। अरे सा। अब देखो मुलेश जी, एक बात रो अर्थ और अनर्थ री बात है। अब देखो सेठ जी रो लड़को तो बारे परदेस कमावणे गियो परो। हाँ सा। और आ सुबह सुबह जको घर रो कोई धंधो करियो, अर सेठ जी बिने सुसरो जी बारे कमरे में बैठक रे माई बैठा हा, अर गांव रा पांच सात मेहमान आयगा। जको भाई बाने पाणी पावणो के कोई कलेवो नाश्तो बीजो करावणो, पहली चाय बीजी तो होती कोनी। हाँ सा। इण कारण हूँ है जको जिते पणियारियां तो सुबह सुबह पाणी रा आपरा घड़ा भर भर ले आई, अर आ एक सेठ रे बहू है जको आ लारे रे ये। अब कासो टाइम होगो, तावड़ो हगेड़ो चढ़गो ना, मन में सोचियो रे भगवान, अगर जे चार घड़ा नी लावां तो देखो न्हाणो धोणो है, पीवणे भी पाणी जोईजे और टाबरां ने भी पाणी भाई पावणो, बाने भी स्नान करावणा, तो घर में पाणी बिना धकिया नी करे मुलेश जी। हाँ सा। अब आ घड़ो ले उतावळ रे मायने तो लुगायां कई है कि हमेशा ही पहली पुराने समय में हमें तो बहुत ही घर घर है जको मोटरां लागी, सुविधा होगी, टांके मूं पाणी हिंचणो ही काम कोनी। हाँ सा। अर ठेठ हुई पहला है जको भाई लुगाई नो ओई कोड वे, अच्छा नया कपड़ा पहर न बढ़िया फूंदा दियोड़ी इडाणी ले परी। अर बढ़िया घड़ो ऊंच न रिमा कजिमा करिमा कजिमा पणघट में जावती। अर बे आपस रे माई लुगायां दाकू बाई, फदकू बाई, हरकू बाई, जमकू बाई बातां करती है, बाई रायली, थारे आ ड्रेस कद लाई है? कि आ मारे पीर हूँ लाई। हाँ सा। तो पहली रे जमाना में और इतिहास में भी कहे कि भाई स्त्री जाति खाने और पहरने की संगीन ज्यादा होती है। हाँ सा। अब मुलेश जी आ कुएं माथे एकली घड़ो लावणे वास्ते गी, गांव 100-150 कदम दूर हो कुओ। हाँ सा। अब अठीनू तो आ घड़ो भर, अर बा डोली ही जको बिने डोली री राड़ी लपेट परी, अर रवाने होण लागी, जिते चार है जको बेतियान राहगीर आय गया है। अब ए हामी एक 50 कदम दूर एक बढ़िया गहरो दरखत हो, बिने नीचे बैठा। हाँ सा। अरे एक आदमी देखन बोलियो, रे भाई थे बैठा हो, अरे के तपिये डील पाणी पियां भाई, जुकाम हो जाई। अर अपणे गांवतरे जावणो आगे, अर भाई पेंडे पियोड़ा जो थोड़ो आराम कर लां। तो एक उतावळो पड़ियो, रे भाई हूँ तो पाणी पीऊँ, अर म्हारो जको गळो सूख गयो है। तो मुलेश जी कहे नी, आदमी रोटी बिना 4 घंटा ज्यादा है जको देर कर सके, अर पाणी बिना 10 मिनट ही धके कोई नहीं। अब वो जान कह्यो, भाई जी, रस्ते बेतो हूँ, अर मने जको भाई जी पाणी पाओ, तिरसा मरूं। हाँ सा। आ देखन बोली, काई केवे भाई? के मैं राहगीर यात्री हूँ, अर मने पाणी पाओ। ओहो हो। आ मन में विचार करियो, वा रे भगवान, देखो आज मैं है जको बहुत ही पुराना कपड़ा पैर, अर थोड़ो कपड़ा है जको, क्यों कि इण तरीके हूँ म्हारे थोड़ा कपड़ा रो कोई सिलाई भी उधड़ियोड़ी, अर म्हारो तन ढकनो सही बात तो ही आपरी बा साड़ी हूँ है जको एकदम लपेटी जन बहुत ही शर्म वाली लुगाई। हाँ सा। अब बा विचार करियो कि अगर मैं इने पाणी पावणे वास्ते अठे है जको झुकूं, अर म्हारे कपड़ा है जको इण तरीके हूँ फाटा टूटा देखी, तो भाई म्हारे बहुत ही एक शर्म री बात है। अर इण राहगीर ने जे अपणे घरे हाल जाई तो म्हारे ससुरो जी कने बैठी, इने पाणी भी पाई देवां और इने भोजन ही आपां कराई देवां। तो हमें यूं करो, आपां इने एड़ो चक्कर में नेको, जको आगे भी जा सके कोई नी, अर बिण बात रो निर्णय मिली, जणा ओ आगे जाए। हाँ सा। अर देखन बोली, ओ भाई जी, थे यात्री हो? के हाँ भाई, यात्री हूँ, हटके मने पाणी पाई दो। तो भाई, संसार में मैं यात्री तो दो ही हुणिया, अर थे तीजे नंबर रा यात्री कठूं आया, जो इण बात रो मने जवाब दो, अन पछे ओ पूरो घड़ो भरियोड़ो है जको हूँ थाने पाणी पाई। हाँ। ओ देखन बोलियो, बाई जी, इतो मने बाई ठा हवे, जब हूँ ज्ञानी हूँ कोनी। तो बीरा यात्री संसार में दो ही है, अर तीजो यात्री हूँ तो आज थने पहली बार थारे जबान माथे हुणी हूँ, इण बात रो मने म्यानो दे। हाँ सा। आ जाणियो, यूं केवां, जको ओ गामे है जो अपणे घर तक ही ना आई, जणा बिचारा ने भोजन ही करावां, पाणी पाई देवां। ओ उठूं हार मान परो, बे दरखत नीचे बैठा, बारे खने जान बैठो। कीकर पाणी पियायो रे? के हमें पियोड़ा ही है। यूं करन ओ तो बोलो बोलो बैठ गयो है। अर के बिण मूं एक दूजोड़ो कर दाणी, मैं पीन आऊं पछे आ बाई है, जको आ घड़ो न आ डोली सींचण वाली लेन जाती रही, तो आपां तिरसा मर जावां। अब दूजे नंबर जाय परो, बो देखन बोलियो, बाई, मने पाणी पाई दो। तो के बीरा, पाणी तो पी लो, पण मने थे जवाब देवो के थे हो कुण? ए भाई, मने पाणी पाई दे, मैं तो गरीब आदमी हूँ। हाँ सा। हैं? के मैं तो गरीब आदमी हूँ, तिरसा मरूं, मने पाणी पाई दे। हाँ सा। आ देखन बोली, रे बीरा, संसार में मैं तो दो ही गरीब हुणिया, अर थू तीजोड़ो गरीब कठूं आईगो, जो मने इण बात रो म्यानो देन पछे पाणी पी। अरे सा। ओ देखियो, ए एलो रुलाई दिया, तिरसा मरां हां, अर इतो ज्ञान आपां ने तो आवे कोनी, अर आ बाई है जको आपां ने तो आडी सुणाई है। ओ कह्यो, भाई, गरीब आदमी हूँ, पाणी पाई दो। कनिक नहीं बीरा, पहली म्हारे नेम है, अर तीजो गरीब कुण है जको मने बिनो म्यानो दे, अर नितरी हूँ पाणी पाऊँ को नहीं। अब आ मुलेश जी मन में सोचियो है, चार राहगीर बैठा है, अर चारूं ही हाथे है, जको बिचारा चारूं ही जे अपणे घर तकी ने आ जाई, तो अने आराम हूँ पाणी पान भोजन कराई देवां चारां ने। हाँ सा। जणा ओ कह्यो, भाई पाणी नी पाओ? हाँ पाणी पियो, भली पाणी री कोई ना नी है, पण मैं दो गरीब हुणिया, अर तीसरो गरीब हुणियो कोई नहीं। ओई मुलेश जी, हार मान परो न पाछो जान बैठ गयो है। अब तीसरे नंबर है जको बो देख बोलियो, थने को पावे नी, अर मैं होशियार आदमी हूँ, अर हमार मैं इण बाई ने जान पूछूं, बाई थारो हारो किए गांव न पीर किए गांव न हतरे बातां हमचार पूछ परा, अर थारो नानाणो कटे है, अर यूं पूछ पूछान हूँ पाणी पी ले। अब ओ है जको मुलेश जी, बाई बा कुए कने ऊभी, जान देखन बोलियो, बाई जी, मने पाणी पाई दो। अरे। तो भाई साहब, पाणी तो थाने पावां, पण थे हो कुण? के मैं बाई। अब ओ देखन बोलियो, बाई, मने तो केवे के गिवार, मैं तो गिवार आदमी हूँ, दुनिया रो सबसे मोटो गिवार आदमी। आ के रे गिवार तो दुनिया में दो हीज है, ओ तीजोड़ो गिवार तू कठूं आयो? है के भाई तू ओ तीसरो गिवार आयो कठूं? ओ देखन बोलियो, बाई, थे बाने आगला ने आ ई पूछियो, तो मैं तो गिवार आदमी हूँ, मतलब मैं गिवार कह्या पछे तो कोई बात ही कोनी। अर मैं तो समझू हूँ कोई नहीं। भाई, मैं गिवार आदमी हूँ, तो के बीरा संसार में दो हीज गिवार सुणिया, अर तीसरो गिवार थू केवे तो बता है की जगह? अरे। ओई मुलेश जी, हरपाल परो न बोलो बोलो पाछो जातो। अर वे बैठोड़िया पूछियो, कीकर पियो पाणी? के पियोड़ा ही है, हमें आगे कठे पियां, आई तो मोटो गांव है। अब चौथोड़ो कह्यो, थानू को पीजे नी, अर मैं है जको जान आऊं, अर हमार मैं जान आवता ही है जको पाणी थाने हगळा ने पाय। अब वो चौथोड़ो जाई परो न मन में सोचियो रे, बे तो काई ठा की कह्यो वेला, अर हूँ है जको जान एड़ो नाव बताऊं मारो जो मने पाणी पाई दे। अरे। ओ जान कह्यो, बाई, तिरसा मरूं हूँ, पाणी पाई दो। तो बीरा पाणी तो भली पियो, पण थे हो कुण? के मैं हूँ संसार रो मोटो मूर्ख। अरे। हैं? के मूर्ख? तो मूर्ख तो संसार में मैं दो हीज देखिया, अर तीसरो मूर्ख मैं तो कठे हुणियो कोई नहीं। है के तीसरो मूर्ख भाई मैं तो आज थारे आगे हुणियो। तो मने इण बात रो म्यानो दे दे। ओ देखिए रे, आ बाई पाणी को पावे नी। अर अठे आपां रुकिया में सार है कोई नहीं। अब मुलेश जी अठीनू तो बा घड़ो लेन जावे, अर ए लारे लारे जको रवाने होय गया है। के आ मार्ग में रुक नाखियो बीरा, थे यूं करो, मारे लारे लारे बेबो करो, अर बो गांव रे ने बीचों बीच मारो घर है, जको मारे घरे आगे चांतरी माथे बैठ जो, जको मैं थाने पाणी पाय। ए देखियो रे भाईड़ा, बाई इती इती ज्ञान री बातां पूछे, अर आ मारे हिसाब ऊं पाणी कीकर पाई? जिते एक देखन बोलियो रे, घर रो केवे जणा है तो कोई भली आदमण है, संस्कारी औरत है। अरे। अब आगे आगे बा पणियारी चाले, उण सेठ री बहू, अर लारे लारे ए चार ही रागीर है, जको बिण घर आगे जान चौंतरी माथे बैठ गया है। अब मायने जाय परी, अर घड़ो परिंडे माथे मेल, अर मायने एक बढ़िया कोई चटाई बिछाई परी। देख बोली, भाई, थे तो चारूं ही मारे भाई जेड़ा हो। अर भाई वे परिवार में जको बारे तो काका न बड़ा न बारी है जको पीढ़ियां पड़े, और थारे मारे कोई पीढ़ियां पड़े कोई नहीं। अर भाई, थे तो मारे सगे भाई, बताओ, ए लो अठे मायने ठाडी छियां है, छपरे में बैठ जावो, अर ठंडो पाणी पी। अब पाणी पी लो थे, आराम करो, अर जित्ते मैं थारे भोजन बणाई। अब अठीनू देखो मुलेश जी, बे चारूं ही रस्तागीर भूखा तिरसा हा, अर बे उण सेठ री बहू खने बैठी बैठी बातां करे। अब बिने मन में विचार काई के चारूं ही मारा भाई है। हाँ सा। अब जित्ते अठीनू बिने सुसरो जी घरे हा। अर बारली बैठक आळा मूं देखियो रे, मांय आंगणे मिनख कुण बोले, न मारो बेटो तो बारे गियोड़ो परदेस कमाऊ ने। हाँ सा। अर अठे इता आदमी री आवाज कीकर आवे? अर ओ सेठ उठूं ए ज्यूं बैठक आळा मूं आई, अर फिर भीतरे खंदिये रे ऊपरूं झांकियो, आ रा रा रा, एक ही छोड़ो, दो ही छोड़ो, पण ए तो चार चार पराया मर्द घर रे मांय आय गया है। अरे देख न बोलिया, घोड़े री मारो घर जाय, पायलियो कुतियो खादे में बैठ गयो है। अब देखो मुलेश जी, आदमी री सोच अच्छी होणी चाहिए, कदे भी गंदी सोच है जको काम री कोई नहीं। अब बे सुसरो जी घणाई अवस्था में हा, बुजुर्ग आदमी हा, 65-70 साल रा, पण बे मन रे मायने ऊंधो विचार कर लियो है। आ रा रा रा, मारो बेटो तो परदेस कमावणे गियो है। हाँ। अर एक ही मारे बेटो है, अर मैं तो इत्तो काण कायदो राखां, अर बहू ने बेटी समान समझां, अर आ चार चार पराया मर्दां रे कने बैठी बातां करे है। हाँ। अर आ तो समाज रे मांय आपणो नाक कटाय। अब देखो, नी तो कोई वो बात पूछी, अर नी बे चार राहगीर बैठा बांरो परिचय लियो, अर नी कोई टाबर कनूं बहू ने पूछायो, अर वो तो सीधो ही राजा रे कने, राजा फरियाद, फरियाद, सेठ राजा कने पहुंच। अब राजा कह्यो, रे कामदारां, सेठां ने पूछो कांई बात री तकलीफ हुई है थारे? ओ जान हाथ जोड़न कह्यो, बाबजी, खेत रुखाळी बाड़ करे, बाड़ खेत ने खाई, राजा दंडे रेत ने अर कठे पुकारण जाई। अरे सा। ए राजा साहब, मैं आपरी नगरी में रेवां, अर म्हारे तो आपरो ई सारो है। अर बाबजी, म्हारे एक ही लड़को, लड़को दिसावरां में परदेस कमावणे गियो। अर म्हारी बहू है जको बहुत ही गलत नीति री और व्यभिचारणी है, जको पराये गांव रा चार मिनखां ने लियोड़ी बैठी है। अर बांरे साथे हंस हंसन बातां करे, अर आ बात है जको मने हकरी लागे कोई नहीं। अर आपणी नगरी रे मायने भूंडो लागी, अर राम जाणे बे चारूं ही पराया मर्द कांई ठा कठूं तो आया है, अर बांरे खने बैठी बैठी हंस हंसन बातां करे है। हाँ। अर मने जको एड़ी बहू हकरी लागे कोई नहीं। अब देखो मुलेश जी, वो कित्तो गंदो विचार हो बिण आदमी रो। अगर वो खने आए, अर बा चार ही राहगीर ने पूछे, रे भाई, थारो कियो गांव है, थे कीकर आया? जणा तो बे कह देवता के सा म्हे तिरसा हा। अर इण तरीके बेरे माथे आया, अन आ बाई म्हाने ए बातां पूछी। पण ओ तो मूर्ख आदमी जको सीधो राजा ने फरियाद करी, अर राजा ही बिणूं बत्तो मूर्ख जको मन रे मांय विचार करियो कोई नहीं। अब राजा जे समझदार हुवे तो मन में सोचे, रे भाई, आपणे गांव री बहू है, अर बेटी है, तो बिणी इज्जत रो आपां ने ख्याल राखणो चाहिए। हाँ। अब राजा उठूं है जको दो कामदारां ने भेजिया के जाओ सेठ री बहू ने अठे बुलान लाओ, अर बिने मैं जको सजा दे। अब कामदार जान कह्यो के बहू जी, सेठ साहब आन उठे फरियाद करी है और राजा रो हुक्म है जको आप पधारो उठे कचेड़ी रे मायने। हाँ सा। आ देखन बोली, ओ कामदारां, म्हारो कोई एड़ो कसूर नी, कोई मैं किने नुकसान करियो नी। अर मने है जको राज दरबार में बुलाओ, मैं इण गांव री बहू हूँ, इज्जत रो थोड़ो घणो ख्याल राखणो। तो कहे, नहीं सा, दरबार बुलाया है। तो कह्यो, आप दरबार राजा साहब ने यूं पूछो कि मने कांई रूप में बुलाई हो, कि एक तो बहन बेटी रे रूप में बुलाई हो कि एक बहू रे रूप में बुलाई हो। अच्छा। अब उण टाइम रे मायने कामदार जान कह्यो, राजा साहब, अर सेठां रे बा जको बहू है, बा पूछियो है कि मने आप किण रूप रे मांय बुलाई? अरे सा। अर राजा मन में विचार करियो के भाई अपणे गांव री, इण सेठ रे एक ही बेटो है और बेटा री बहू है, तो आ तो बहू रूप में ही बुलावां। हाँ। अर राजा कह्यो, जाओ, आ पालकी भेजां, इण पालकी में बाण, अर बहू रूप रे मांय कचेड़ी रे मांय लेन आए। जाओ। अब मुलेश जी, अर सुनील जी, कांई हुयो है उठूं। अर बे चार जणा बा ज्यूं शादी में राजावां रे डोली होती नी, ज्यूं उण पालकी रे मांय बैठाण, अर उण सेठ री बहू ने ले आई गया। अब बे चारूं राहगीर रवाने होण लागा। उण टाइम में राजा कह्यो रे, जाओ भाई, बाने बुला लाओ। सेठ कह्यो, म्हारे मेन तो तकलीफ आ री तो है। हाँ। ए चार पराया आदमी आय, अर म्हारे बहू कने बैठा बातां करे, अर मने आंरी आदत हकरी लागी कोई नहीं। अब बे चारूं ही राहगीर देखन बोलिया, रे हाल भागी हम घर आया, राजा रे घरे भेद कहवाया, साई करी म्हारा गोगा पीर, भळे एड़ी कदे ही नहीं खाऊं खीर। खीर। अर पाणी कठे ही तळाव में आगे दूजे गांव में पी लेवता, अर लोटो लोटो पाणी पियो, इण गांव रे मांयने तो अपणे जीव ने दुख कर दियो। अब वे चारूं ही राहगीर, अर बा सेठ री बहू, अर राज कचेड़ी रे मांय जान हाजर हुया है। हाँ सा। अर उण टाइम में देख बोलिया, बोल, अर सेठ री बहू, थू म्हारे नगरी रे मांय रेवे, अर ओ सेठ बेटी समान समझे, एक ही बहू है। हाँ। अर थू म्हारे गांव रो भूंडो लगावे, पराया चार मर्दां ने लियोड़ी बैठी। बिल्कुल। अर थू आंरे कने कांई बात करती? उण टाइम में आ देखन बोली, ओ राजा साहब, अब मैं इण गांव री बहू हूँ, मैं आप हूँ घणी नी बोलती, पण मैं आपरे बेटी समान हूँ, अर आप मने राज कचेड़ी में हाजर ही कर दी। हाँ सा। तो ए चारों ही ऊभा, ए म्हारे पिता और भाई समान है। बिल्कुल। ए चारों ही रस्ते बेत्यान आया, तिरसा मरता। हाँ, पाणी पीण वास्ते। और मैं मन में विचार करियो रे, ए चारों ही बारी बारी म्हारे नजदीक आई पाणी पीवणे, अर म्हारे कपड़ा ही थोड़ा फाटोड़ा पेरियोड़ा हा, हाँ। अर मने लाज आयगी, अर मैं मन में सोच्यो रे भगवान, म्हारे पति रे अलावा संसार रो कोई परायो मर्द है, वो म्हारो पिता और भाई और बेटे रे समान है। बिल्कुल। अर जे म्हारो कठूं ई कपड़ो फाटो टूटो है, अर ओछो कपड़ो है, म्हारो अंग दीख जावे, तो म्हारे पतिव्रता रो नेम खंडन होय जावे। तो बाने पूछियो रस्ते बेतोड़ा ने, बोलो भाई, थाने काई पूछियो? हाँ। के सा, मैं आन पहल पोत कयो के भाई मने पाणी पाई दो। हाँ सा। जणा भाई पूछियो, भाई थे हो कुण? हाँ। के मैं हूँ रस्ते बेतो यात्री। हाँ सा। जणा आ बाई देख न बोली के यात्री तो संसार रे मायने मैं दो ही हुणिया, अर तू तीजो यात्री कठूं आयो, मैं तो हुणियो कोनी। के राजा कयो, बोल बहू, अब इने जवाब दे, इण आदमी ने तू आ बात किकर कही? हाँ सा। आ देख न बोली, देखो राजा साहब, ओ आदमी म्हारे भाई हूँ बत्तो है। बिल्कुल। संसार में यात्री मैं दो ही सुणिया, एक तो चांद और एक सूरज, जो आंरी यात्रा सदा ही बेवती रेवे, और आं दो रे अलावा तीजो यात्री मैं कठे हुणियो कोय। अरे राजा कान पकड़ियो, वाह ए सेठाणी, वाह ए सेठाणी, भाईड़ा बात तो सही कही। हाँ, ज्ञान। और बिण पहले आदमी ने कयो, भाई रे, उठे जान बैठ जा, तिस लागोड़ी हुवे तो भले पाणी पी ले। हाँ सा। अब दूसरोड़ो ने बुलायो। बिल्कुल। अर देन बोलिया, भाई थने? के मैं कयो, भाई मने पाणी पा, मैं तिरसा मरूं। हाँ सा। तो थने काई पूछियो आ सेठाणी? के मने यूं पूछियो सा के तू कुण है? जणा मैं कयो, भाई मैं तो गरीब हूँ। हाँ सा। तो आ बाई देख न बोली के गरीब तो संसार में दो ही है न, तू तीजोड़ो कठूं आयो? ओहो। अरे राजा देख न बोलिया, बोल सेठाणी, इने तू तीसरे गरीब रो किकर पूछ? अरे बोल, दो गरीब है कुण? हाँ सा, बताओ। उण टेम रे माई आ देख न बोली, राजा साहब, इण संसार रे मायने एक तो है जको बहू, अर एक है जको बैल, ए दो ही गरीब हुणिया मैं। हाँ। अर तीसरो गरीब हुणियो कोय नी। अब जठे बापड़े बैल ने बांध दियो, जठे बांध दियोड़ो भूखा तिरो है तो है। हाँ सा। अर जेड़ो चारो नी रे, जेड़ो आपरो चरण टेम पास कर लेवे। बिल्कुल। अर बहू है जको जठे कठे छोटे मोटे गांव में राखो, ढाणी में राखो, आपरी बैठी रेवे। हाँ। अर घर रो धंधो करे, हऊ होरा री सेवा करे, तो इण संसार में बहू और बैल दो ही गरीब सुणिया, अर तीसरो गरीब मैं सुणियो कोय नी। जणा मने आ कयो के भाई तीसरे गरीब रो म्यानो बता, जणा मने राजा साहब आयो कोई नी। हाँ। जणा आ बात हुई। बताई। तो भाई तू ही नीचो बैठ जा, इनो ही मने म्यानो आ सेठाणी दे दियो। बिल्कुल। अब बुलायो सुनील जी तीसरे ने, भाई बोल रे, थने काई कयो? हाँ सा, बताओ। के मैं जान कयो भाई मने पाणी पा। हाँ सा। जणा मने पूछ्यो भाई थे कुण हो? हाँ सा। के भाई मैं तो है जको गिंवार हूँ। गिंवार। है के मैं तो गिंवार आदमी हूँ। बिल्कुल। जणा आ देख न बोली, संसार में गिंवार तो दो ही है, अर तीसरो गिंवार तू कठूं आयो भाई, म्यानो दे। बिल्कुल, बता भाई, बात बता। राजा कयो, बोल सेठाणी, अर ए गिंवार दो कुण है? हाँ। के राजा साहब, अन्न और पाणी ये दो गिंवार है, ए केड़ा ही आदमी रे हाथे हाथे रवाने होय जावे। और तीसरो गिंवार मैं सुणियो कोय नी। अरे राजा साहब कान पकड़ियो, वाह ए सेठाणी, वाह ए समझदार, वाह रे समझदार। वाह ए सेठाणी। अब उण तीसरे ने कयो, भाई रे बैठ जा आराम हूँ, भोजन करन जाजे राज दरबार में। हाँ। अब चौथोड़े ने कयो, रे भाई, अर थने काई पूछ्यो? बिल्कुल बता। के सा, मैं पाणी पीवणो कयो, जणा मने पूछ्यो, बता भाई तू है कुण? हाँ सा। जणा मैं देखन बोलियो सा, मैं संसार रो मूर्ख है जको मूर्ख हूँ। हाँ। जणा थने आ काई जवाब दियो? के आ देख न बोली, रे भाई, संसार में मूर्ख तो मैं दो ही हुणिया, अर तीजो मूर्ख कठे हुणियो कोय नी। अरे राजा देन बोलिया, बोल सेठाणी बहू, ए दो मूर्ख कुण है? हाँ, बताओ। के राजा साहब, आप इण बात रो मने मती पूछो। हाँ, पूछ्या घाटो है। अरे राजा देखियो रे, तीन बात रो तो अपने म्यानो मिल गो, ए चौथोड़ी बात रो बाकी रे ये जाई। अब आ देखन बोली, राजा साहब, हमार में कई नी, ना आपरे एडी री चोटी न पाछी ठेठ आकाशां में जाई। हाँ, रीस रो कोई पार ई कोई। अरे राजा देखन बोलिया, बहू, अरे तू म्हारे गांव रा सेठ रे बेटा री बहू है, और म्हारे बहन बेटी जैड़ी, थने मैं माफ कर दूं। हाँ, बिल्कुल। देखो राजा साहब, रीस मती करजो। हाँ। अब बता, दो मूर्ख कुण है? बिल्कुल। जणा देख बोली, राजा साहब, आप म्हारे पिता समान हो। अब मैं तो आने चारां ने ई भाई बणाई परान म्हारे घरे लेन आई, के भाई रस्ते बेता राहगीर भूखा न प्यासा है। हाँ। अर अपने हिंदू सनातन धर्म में गवाड़ी रो धर्म हुए, हाँ। और भूखे ने भोजन और प्यासे ने पाणी पावणो बहुत ही पुण्य हुए। पुण्य हुए, बिल्कुल सा। और प्यासे ने पाणी पावे, इनो तो बहुत ही महापुण्य हुए है। इन ऊपर तो कोई धर्म ही नहीं है। और मैं आने पाणी पावणे लाई, अर म्हारो सुसरो जी एक बार कोई टाबर ने बुलान मने पूछावणो तो हो। हाँ भाई, बात। अर आ चारां ऊं बात करणी एक भाई थे किसे गांव रा हो, किण जगह जावो हो। बिल्कुल, बिल्कुल। अर म्हारे सुसरो जी तो ऊंधो सोच, अर आरी सोच इतनी गलत है, जको देखियो आ चारां ने म्हारी बहू ज बुलाया हथाई करने, अर म्हारे माथे ऊंधो विचार धर लियो है। तो म्हारे तो ए भाई और पिता समान है, और संसार में पहलो मूर्ख तो है म्हारो होरो, जको बात ही नी पूछी न आन आपने फरियाद कर दी है। अरे राजा कयो रे भाईड़ा, बात तो सही है, पण हमें सेठाणी दूजोड़ियो मूर्ख, के दूजा मूर्ख राजा साहब, मैं आपने कयो नी रीस मती करजो। हाँ। दूजे नंबर मूर्ख, महान मूर्ख हो आप, जको नगरी रा राजा हो, हाँ। तो न्याय और अन्याय री बात नगर में कोई किने दुख पड़ जावे तो के भाई राजा कने हालो, राजा न्याय कराई। बिल्कुल, बिल्कुल। अरे राजा न्याय करण आळा अन्याय री बात करी, तो आप है जको मैं आपरे बहन बेटी जैड़ी लागूं। हाँ। अर आपरी नगरी रा सेठ रे बेटा री बहू हूँ मैं, अर मने अठे कचेड़ी में बुलाई जणा कितो म्हारो भूंडो लागो। बिल्कुल। अर गांव रे मांई कई दिन तक म्हारी बातां चक चक चाली। हाँ, बिल्कुल। अर अगर आप समझदार होता तो मने कचेड़ी में बुलावता कोई ने। तो पहलो मूर्ख तो है म्हारे सुसरो जी, अर दूजा मूर्ख हो आप, जको मने अठे गांव री बहू बवारी ने है जको कचेड़ी में बुलाई। बिल्कुल। अर म्हारो कोई कसूर है कोई ने। ए चारों ही राहगीर बैठा है, आने भगवान शंकर रे जगदम्बी रे मिंदर में बाड़ दो, अर ए मूर्ति माथे हाथ रखन कह देई के भाई म्हारे मन में भाई कोई पाप री दृष्टि ही कोई ने। अरे एकर तो राजा ने रीस आई रे, मने ही मूर्ख बणाई दियो। बिल्कुल। अरे राजा रे मन में विचार आयो रे भाई, वाकई रे मायने आदमी री सोच बढ़िया होणी चाहिए। हाँ। और घटिया सोच रो आदमी काम रो वे कोई। एक तो कदे भी आदमी ने सुनील जी शक नी करणो। बिल्कुल। एक सोच अच्छी राखणी। बिल्कुल। तो वो आदमी कदे जिंदगी रे मायने है जको दुख पावे कोई। अर उण टेम रे मायने राजा देखन बोलिया, वाए सेठाणी, वाए सेठाणी, बेटा तू म्हारे बेटी जैड़ी है। अर कामदारां का, अब जाओ, जको 101 बढ़िया सोने री मोहरां लाई परी, अर इण बाई ने इनाम रे माई दे। म्हारे नगरी रे मायने और इतनी अच्छी ज्ञान री और मर्यादा री जाणकार रेवे, तो भाई इणी तो बुद्धि रो कोई पार पायो कोई। जणा राजा साहब आपरी दासियां रे साथ में आदर सत्कार ऊं पालकी में बैठाई और सेठ री बहू ने पाछी घरे पहुंचाई। तो सुनील जी, आदमी रे सोच और विचार रो अलग-अलग कारण हुया करे है। बिल्कुल सा। और हमेशा ही कहे नी, कई बार नजरां देखियोड़ी झूठ हो जावे, और कान हुणियोड़ी तो सदा ही झूठ ही वही है। हाँ सा, बिल्कुल, बिल्कुल। तो आदमी ने सोच अच्छी राखणी, तो इण बात ऊं ओ ज्ञान मिले कि कदे भी बात रो पूरो निर्णय लिया बिना अर उण बात ने बारे नी बिखेरणी, अर पूरी बात रो सार निकाल अर बाद में आगे कहणी, अर बिना सोच विचार केवे तो वो कदे जिंदगी रे मांय सुख पावे कोई नहीं। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। इण बात में कोई भूल चूक त्रुटि वे तो मैं सभी श्रोताओं क्षमा चाहूँ सा।